पैसा ना रहे सरऊ दीदिया के ले अइत बहिनी के ले अइत तिलक चढ़ावे काहे अइल हे भकचोनर साले तिलक चढ़ावे काहे अइल ए भकचोनर साले कपड़ा ना रहे सरऊ दीदी के लहंगा पहन के अइत दीदी के चोली पहन के अइत बिना कपड़ा के काहे अइल ए करियठू साले बिना कपड़ा के काहे अइल